हमनी के जटिल आधुनिक दुनिया में जीवन के संघर्ष के जीते में मदद करे खातिर बनावल गईल एक वीडियो सीरीज में राउर स्वागत बा। एक श्रृंखला से छात्र, कर्मचारी, व्यापारी लोग आ परिवार के सदस्यन के निजी आ सामाजिक जीवन में मदद मिली। यहाँ हमनी के भगवत गीता से 108 गो गुप्त ज्ञान के खुलासा करब जा जवना के रोआ डर, असफलता, अवसाद आ क्रोध से उबर के ताकत, सफलता आ शांति हासिल करे खातिर लागू कर सकेनी। आज ही अपन रूपांतरण शुरू करी। एक श्रृंखला के 7वां भाग में हमनी के इस बारे में समझब जाकि जब हमनी के जीवन के कवनो बड़ मोड़ पर अपना कर्तव्य के लेके उलझल बानी जातका करे के चाहिए। इस स्थिति करियर में बदलाव, कठिन रिश्ता, प्रमुख जिम्मेदारी, लक्ष्य भाग खाली गहरा नैतिक दुविधा हो सकेला। भीतर हमनी के अक्सर सही तरीका के एहसास होला, लेकिन अनजान दर के शोर सूक्ष्म रूप से बता रहल बा अगर हम असफल हो गईनी तक होई। बीतल असफलता हमनी के सतावत बा। हमनी के कंफ्यूज्ड हो जानी जा जवना से निष्क्रियता की स्थिति में आ जानी जा गतिहीन। अर्जुन के कुरुक्षेत्र के युद्ध के मैदान में ठीक यही दुविधा के सामना करे के पड़ल। अपना समय के सबसे बड़ तीरंदाज फिर भी महत्वपूर्ण क्षण में उर्दू काबूरी भ्रम से अभिभूत रहे। अपना रिश्तेदार, गुरुजन के देख के उनकर धनुष हाथ से फिसल गई। डरा लगाव से हारल वो घोषणा कैलन की हम लड़ाई ना करब। ही उनकर भीतर के उथल पुथल के सीधा परिणाम रहे। हमार जिंदगी एक युद्ध के मैदान के दर्शावत बा। हमनी के कुरुक्षेत्र, हमनी के काम के जगह, हमनी के घर, चाहे हमनी के दिमाग हो सकता। हमनी के आपन हुनर जानत बानी जा, बाकिर संदेह हमनी के बांध देला लोग का कहे। बहुत कठिन बा। हम जिंदगी के रथ में बैठल बानी, बाकिर हिले से मना कर देत बानी। ई ठीक ओइसने स्थिति बा जहाँ अर्जुन के मोह आयल रहे। उनका एहसास भइल की तर्क उनकर समस्या के समाधान नइखे कर सकत। आपन घमंड आ अहंकार छोड़त वो आत्मसमर्पण कैलन। हे कृष्ण, हम राव शिष्य ही, कृपया हमरा के मार्गदर्शन करी। ये आत्मसमर्पण उनकर पहला सच्चा साहस के काम रहे। उच्च बुद्धि के स्वीकार करे के जरूरत रहे। ये गीता के जीवन संदेश है। जब भ्रम हमनी के दिमाग में बादल छा जाला त हमनी के भी आत्मसमर्पण करे के पड़ेला सत्य के भीतरी आवाज के सामने। ये शांत उपस्थिति हमनी के अंतर्ज्ञान है, हमनी के उच्च चेतना, हमनी के मार्गदर्शक श्री कृष्ण है। पहला कदम बस यही बाकी हमनी के वर्तमान स्थिति के स्वीकार करी जा, एक तथ्य के स्वीकार करी जा कि हम अभी खो गई बानी। फिर डर आ बाहरी राय के शोर के चुप करा दी। विनम्रता से भीतर मुड़ के पूछी, वास्तव में सही काम का बा? जवाब जोर से ना होई, तोहरा दिल के सन्नाटा में आ जाए। हो सकेला कि पूरा राह ना देखावे, बाकिर अगला एकल कदम हमेशा देखावे वाला रही। जब उलझन में पड़ जाए त अर्जुन के याद करी। अहंकार के बिछावल जाव, सब जवाब जाने के जरूरत के छोड़ दी। वो भीतरी मार्गदर्शक के बात सुननी, एक एक देख बढ़ाई। वो भीतरी आवाज रौरा के अपना धर्म, रौरा जीवन के असली उद्देश्य लक्ष्य के ओर ले जाए।